हालो बहनों और भाईड़ो, घणा घणा राम राम सा। तो आज मैं आया हूँ बोंदरड़ी तालाब और अदक मावे रा इकाणा करे है, अदक मावो करे और जणे परकमा दराण में गांव में आयो हाथे। तो ए मोरे है नजारो, ए पेड़ पौधा बायोड़ा है। बहुत 2-3 साल, 4 साल पहले पौधा लगाया, बहुत बढ़िया बगीचो हो गयो। और तो बहनों और भाईड़ो, ए है मोरे बोंदरड़ी तालाब। और आ तालाब माथे आया हूँ मट्टी नोखण ने। ए अदक मावे करे जको दलीप आयो बेगो। हमें आ गया बोंदरड़ी तालाब। बहनों और भाईड़ो, आज केरे केरे एकाणा रखोड़ा है। उपास है। होमती अमावस है आज। तो होमती अमावस रो पे धर्म करो तो ही कम है भाईड़ो। वे तो धर्म करो और गऊआ नो सारो डालो और हर एक धर्म करो, कीड़ी है, मकोड़ी है, तो बढ़िया है। मनुष्य जीवन आयो आपे धर्म धर्मो की करीजे, बढ़िया है। कमाई तो भाई अठे ही पड़ी रही। हाँ, धर्म धर्मो की हाथे आवे तो गौ माता ने सारो दियो, गुड़ दियो और तलाई माथे जाओ, मिट्टी नोखो तलाई री बारे, तो ही धर्म होए पोनो। बुढ़िया कहता जो, इये हाथ करो, नी हाथ देखो बस। धर्म, बड़ो धर्म है भाईड़ो। तो थे धर्म बीजो करो? की करो? धर्म करा है। अतक मावो है, अतक मारे तरफ मार दिया। लड़ाई, गाँव। तो भाईड़ा, भले कोई आयोड़े तलाई माथे मिट्टी नोखे, धर्म करे है लेडीजों, कोई मनक तलाई साफ कराई है JCB हाँ। भाईड़ा, अबकल तो मारे गांव में धर्म बढ़िया जोरदार वे। देखो, राम जी रे लेखे। पहाड़ माथे पीपली श्री राम जी, पहाड़ माथे पीपली श्री राम जी, पेड़ रा डाकण कौन कन्हैया लाल जी, पेड़ रा डाकण कौन कन्हैया लाल जी। दिलीप। करो आयो पूजन आलो। खेत करो पीपळियो पूजण आलो ए। कितने तगारे नाखने पड़े? पांच तगारे। पांच, हात, 11, बिल्कुल ही नाखो। पांच परमेश्वर री जोड़ी है, पांच घणा ही है। हाँ। हाँ। थे कितने नाखियो में? पांच? मैं पांच नाखियो। पांच नाखे हम ही पाल तो ही ठीक धर्म होए कोन। घरे तो काम हदा ही करो, घरे धूड़ो हदा ही उपने नाखो। ए तो भगवान रे नाम है। पांच आंगलियों धर्म कियो जतरो भलो है। कोई भेळो वे, चाहे मत वे, चाहे हंगो वे, चाहे मत वे। के? कसु है मछली, कसु।